अलाख निरंजन, कोई है बच्चा जोगी द्वार पे आया है, भिक्षा दे दो। प्रणाम बाबा। खुश रहो बच्चा। आई बाबा। अब बाबा हाय ले भिक्षा ले। सुनी बाबा, अब सुने में आवेला आप लोग बड़ा निमन निमन भजन गावे नहीं जा, निर्गुण गावे नहीं जा। का दो लाइन अपन बारे में गा के हमके बता सकतनी कि ई जोगी बनला के कौन कारण बा? जरूर बच्चा, अब आप इतना दिल से पूछत बाड़ू तब बता देत बानी। बताई बाबा। ये जोगिया के बीतल कहानी बा तो के अपने जुबान से सुनावतानी बच्चा। बताई। सुना। नान्हे के रहल माई बाबू कह दुलारुआ हो, बाबू कह दुलारुआ हो, सुखवा से भरल परिवार हो राम। बाबा बोला बच्चा। कि बड़ा गहरा आप बात बताओ तने। बहुत तने एकर औरी आगे सुनला कि हमार जिज्ञासा बढ़ता बाबा, औरी बताई। सुनी बच्चा। हाँ। विधि के लिखल कमाई सारा गस धारी गईली, सारा गस धारी गईली, दुखवा के टूटल पहाड़ न हो राम। अच्छा बाबा, का राउर माई ए दुनिया में नहीं थी? नहीं बच्चा। भगवान के हो के ई दिन ना देखावा। आगे सुना बच्चा। का भइल? का भइल बाबा बताई। कुछ दिन बीतल आइले मैं महतरिया हो, मैं महतरिया हो, कई दिहल जियल दुसुआर न हो राम। हे भगवान, ऐसन महतारी केहू के ना द। सही बात कहल गई है कि आपन आपने रही आ आन के दोनों आपन बन जाई, लेकिन अपन पराया अपन दिखाई दे। और ही का भइल बाबा? कितने लेना बच्चा, बहुत कुछ कैले हमरे साथे। बताई बाबा। सुनी। मारी मारी कर लगल हमारी दुर्गतिया हो, हमारी दुर्गतिया हो, जर गईल बेटावा हमारी हो राम। भगवान जी, अगर हमरा के ई बात सुने में बस इतना दुख होता तो राव रे दुख की कैसे बर्दाश्त करत हो बाबा? बच्चा, जब ऐसन ऐसन कहानी हमरे साथे बीतल तो ओकरे बाद बस एक यह रास्ता रह गईल और वही बीच में एगो घटना घटल बच्चा। कौन बाबा?
हम मिल गईले रितेश जोगी जोग रमाई होली हली जोग रमाई हली। पेट के करनवा भी